और बस तू ए भाई तुम्हें मैंने सबसे मिसी की खेलो तो ना वो भी तुम साथ खेली कौन हैला साला आमे खेलो खेलु तू याकू खेलो बोली भाबुछु एटी खेला बोलो कि चली जा तो ओ तो देखली ए जियो मानो को से तुम भी खेलो आइनी पड़ा कि खेलो चली नहीं तो सिर्फ स्थान चल जा ना मुझे जा कौन जी ना मुझे अरे जक्षी भाई ए साला पागलटा याकू खेलो बोली भाबुछु जम्मारे ठाणे जीवा को इच्छा करनी अब खेलटा खेले एमिति खेल खेलेबू जीवन रे खेलर ना कहि पड़ी हां भाई खेलै दे ए पागल तो सुबुझी रे नहीं मते डाकुछ हां काई की तू खेलो खेलिबू खेला हां तुम्हें हां वो सही खेलिबू चल खेलिबा चल खेलिबा अरे तुमने कबड्डी खेलो जणा अछि कबड्डी खेला हां सही कबड्डी खेलिबा चल खेलिबा रेडी कबड्डी जम्मा मारी बिनी हां चल खेलिया रेडी ये कबड्डी भाई से चली रही थी भाई ओरेला पागल चली गला अरे सुंदरी तनुजा दा तनुजा तुम्हें सही लुचि जा आस पागलटा जागा छाड़ी जाइए आमे एथर चली जा मोरी रात मुआसक आस आस कौच असलो अरे दखी भाई आज मो तनुजा को पाखरे पाई जाई भाई चले दखी हां से तनुजार गोरा गोरा देह तो हां मो देहरे पुड़ी थरे लगी हां मो देहटा सिटई जाउछि रे बोना भाई अरे भाई दखी नुआ लोक डरी जिबे ठीक कहि आस्ते आस्ते ओह धीरे धीरे भाई अच्छा नहले डरी जिबे नुआ लोक ले दखी हां कौन करबा को हमरे हां तमार मत बुद्धि बाट देखा जाउनी ए तनुजार गोरा देहटा जते बेले मो देहरे लागि हां आउ जमा किछि मने पडुनी मने पक्का भाई नुआ लोक आसमर धन डरी जिबे भाई आसमर संगतुणी आस्ते आस्ते आसमर प्रियतमा धीरे धीरे आसमर नहले धन डरी जिबे अरे ये तनुजा नुआ लोक तुमको पाई मो जीवनटा धन्य हो जाए सतरे तुमको माणिकगढ़ राज्यर पाटराणी करी पाटराणी हबो बेस आनंद रे रखी आउ ये माणिकगढ़ राज्यर समस्त जनप्रजा तुमर सेवा करी सेवा करिवे मु भी सेवा करिवे आमे साथ जन साथी रहिबा ओठोनाटा खोलते स्वामी धीरे धीरे ओडोना खोलो स्वामी भाई तकर कृष्ण लाज करे डरी जिबे ओठोनाटा खोली नुआ दिए लोक लाज करो अरे ओठोना खोलो खोलो ए भाई खेलो ता ठीक थिला जे खेले मते टिके कुतु लागे चुप था खेलटा ठीक थिला तब तो कुतु लागुथिला देखी भाई ए सारा पागलटा पर आचार चली जाइछला हां पुरी तरह कोन में भाई हां मु केमती जानिबी जानि बोल हां अबे तमे तो तनुजा को जाबुडी की धरथिलो हां मु केमिति देखि थाती तमे खुपुथिबो मु देखुथिबी सेइति पई एपटे मुह कली छिडा आइछि भलो कलु तमे केमिति से पागल को जाबुडी धरलो जानि परिलुनी जानि परिलु ना ए अदे पर जागा छाड़ी छाड़ी जीवा पई कहितले ना मुझिबिनी काई की जीवनी काई की ना काई की जाउतिली हां पहले पुणी तुम्हें खेल आरंभ कइतले सेति पई तोड़िया ताले जीवनी ताखे खेल तू खेल साल एथर मु निजे खेलटा खेलेबी एमिति खेल खेलेबी
ছড়া জীবନରେ ভুলিবনি আবে আরে ছড়া এই ততে ডাকুছি খেল খেলিবু পরা ମୋ ସହିତ ଖେଳିବୁ ए भाई तुम सही सांगला पारी दुष्ट लोक ଆଚ୍ଛା ଆରେ ମୁଁ ଭଲ ଲୋକ ଜମା ମାରିବିନି ଚାଲିବା ଚାଲିବା ତାହେଲେ କୋଉ ଖେଳ ଖେଳିବା ମୁଁ ଖେଳର ନାଁ ଜାଣିନି ତୁ ଜାଣିଛୁ କହ ए भाई ମତେ ଗୋଟିଏ ଖେଳ ମନେ ପଡିଗଲା ସତରେ ହଉ ଖେଳ ହଉ ଖେଳ କୋଉ ଖେଳ ମତେ ଲାଜ ଲାଗୁଛି ଖେଳର ନାଁ କହିବା ପୁଣି ଲାଜ ଲାଗୁଛି ତାହେଲେ କହିବି କହିବା କହିବି ସେ ଖେଳର ନାମ ହଉଛି ସେ ଖେଳର ନାମ ହଉଛି ସେ ଖେଳର ନାମ ହଉଛି ଆରେ କ'ଣ ବଡ଼ କନିଆ ଖେଳ ବର କରିଏ ଖେଳ ଖେଳନ୍ତି ଖେଳନ୍ତି ନା ଆରେ କେମିତି ଖେଳନ୍ତି ରେ କେମିତି ଖେଳନ୍ତି हाँ। ଦେଖ ଭାଇ ଭାଇ ମୁକନିଆ हाँ, तू कनिया। ତୁମେ ବର ଓହୋ ହେଇଯିବ ବାହାଘର ଚୋଥରା ପାଗଳ କ'ଣ କହିବା ତୁ କନ୍ୟା ହବ ମୁଁ ବର ହେବି ତୋ ସହିତ ପୁଣି ମୋର ବାହାଘର ହବ ଖେଳରେ ଓହୋ ଏଇ ଖେଳରେ ଖେଳରେ ଚାଲ ଚାଲ ଖେଳିବା ଖେଳିବା ଏ ଦେଖିବା ଭାଇ କେତେ ମଜା ଲାଗିବ ସତରେ ଖେଳିବା ହଁ ବଡ଼ କନିଆ ଖେଳିବା ଧନଟା କନ୍ୟା ହବ ମୁଁ ବର ହେବି ବେଶ ଆନନ୍ଦରେ ଆମ ଦି ଜଣଙ୍କ ବାହାଘର ହବ ହେଲେ ଧନ ତୁମକୁ ତମ ମାତା ପିତାଙ୍କ ଘରେ ଛାଡ଼ିକି ଆସ ତାପରେ ଏଇ ମାଣିକ ଘର ରାଜ୍ୟର ଜନପ୍ରଜା ସହିତ ବରଯାତ୍ରୀ ନେଇ ତୁମ ଘରକୁ ଯିବେ ବାଜା ବାଜିବ ବାଣ ଫୁଟିବ ବର୍ଷା କାହିଁକି ରହିଗଲୁ କ'ଣ ହେଇଛି এই লোকটা বাড়া ফুটেবে মতো ଆରେ ହେ ଯାକେ ଭାଇ ମାଣ ବାଣ ଫୁଟେଇ ନା ଜମା ଫୁଟେଇବିନି। ଫୁଟାଇବନି ହଁ। ଆସ ଆଉ ଜାଣିଛ ବାଜା ବାଜିବ ମାଣଫା ଆଉ ରୋଷଣୀ ଚାଲିବ ଚାଲିବ। ଆଗ ପଟରେ ମୁଁ ଲୁଙ୍ଗି ଡ୍ୟାନ୍ସ ମାରୁଛି ଭାରି ମଜା ଲାଗିବ ଆଉ ମୁଁ ଲାଜରେ ମନକୁ ଢାଙ୍କି ଦେବି ଆଚ୍ଛା ତାପରେ ତ ମୋହର ଓଠଣା ଖୋଲି ଏମିତି ବାଡ଼ାଇବି ସଳ ଖେଳ ଖେଳିବ ଆସ ଆମେ ସମସ୍ତେ ମିଶି ଗୋଟିଏ ସୁନ୍ଦର ଖେଳ ଖେଳିବା ଆଉ ମୋ ସାଥେ ସମସ୍ତେ ମନା କରୁଛ ମୁଁ ବି କହିଦଉଛି ଯଦି ମୋ ସହିତ ନ ଖେଳିବ ନା ଏ ଜାଗା ଛାଡ଼ି କୁଆଡ଼େ ଯିବିନି ହଁ ଏଇଠି ବସିକି ଜଗି ରହିବି ହର ହରମ ଜନ ପାଗଳ ବିଲୁଆ ହେଇ ପାଖ ମୁହଁରୁ ଶିକାର ଛଡ଼େଇ ନେବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିଥିଲି ଶଳା ଏତେ ବୁଝେଇଲି ଜମାରୁ ମୋ କଥା ବୁଝିଲୁନି ଖେଳ ଖେଳିବୁ ଆଜି ତୋତେ ମୃତ୍ୟୁର ଖେଳଟା ଖେଳେଇବି ଏଇ ଧାରୁଆ ଖଡ଼କରେ ତୋ ବ୍ୟାଗଟା କାଟି ଶେଷ କରିଦେବି ଶଳା ଏଇ
আরে দেখি ভাই বুঝারে সালাটাকু এ পাগল সেইটা তলে পকেই দে সেইটা তলে আরে বাবা এ সেইটা তলে পকা আগু তলে পকা সেইটা তলে পকা আমি সাঙ্গ হই খেলিবা সাগই পকা কইছে তলে পকা তুমি মানে মারুଥିଲ নাই নাই তোমা মাই তলে পকাই দে তলে পকাই এ চচ্চি সলা বুঝিবনি রে কোন করিবারে এ সলা মন্দ বুদ্ধিটা জমার কিছু বুঝি